क्यों नहीं वहां दलाल दिए, किसने रोका था, केड़ी मौत पई सी तानू। इरफान शाह के मुनाजरा करेगा जलाली के साथ सेहतयाबी के बाद। हुण की करिए, हुण तो फंस गए जी, अब क्या करें जी। अब वो तो कह रहे आओ, पहले तो जेल में था, बच गए, अब क्या करें। अब ये जो ना वो बिल्कुल ऐसे भस्म कर गए, वो क्योंकि मुझे देख रहे कहा हूं मैं। और सिरात मुस्तकीम वाले तुम्हारी कब्र बना रहे हैं। अब जहन्नम में हर शय तय करके जाना और है, मरकज सिरात मुस्तकीम में आकर दलाइल के साथ बात करना और हकीकी मुनाजरा करना और है। और वैस रब्बानी इसको लेकर आ, क्योंकि तेरा अकीदा भी वही है जो हनीफ कुरैशी का है। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। नाज़रीन किराम, आज मैं आपसे कुछ बातें अर्ज करना चाहता हूँ। काफ़ी दिनों से आपसे बात करना चाहता था 26 दिसंबर के मुनाजरा के हवाले से, लेकिन कुछ मसरूफियत इतनी थी, वक्त नहीं मिल रहा था। फिर इतने में हनीफ कुरैशी का क्लिप भी सुना के आ रहा है, तो फिर सोचा चलो वो क्लिप आ जाए। फिर वो क्लिप आ गया, उसको देखा, तो फिर उसके बाद कुछ मसरूफियत को वाइंड अप किया। तो आज मैं आपके हाजिर हूँ सामने। मेरी आपसे गुजारिश है क्लिप मुकम्मल समात फरमाएगा। हनीफ कुरैशी ने अपने क्लिप के अंदर जो इब्तदान बात की, उसने अक़ीदा अहले सुन्नत को बयान करने की कोशिश की। कुछ उसने ठीक कहा, लेकिन उसके अंदर कुछ जुमले उसने बोले जिस पर मुझे कुछ एतराज़ात हैं, सवालात हैं बल्कि मेरे। और वो सवालात कुछ और अक़ीदे के हवाले से हैं, लेकिन जो दलील इसने पकड़ी है, अगर इसी तरह की दलील पकड़ी जाए तो फिर वहाँ सवालात पैदा हो जाते हैं। वो इसने ये कहा, जो बात की मैं उस पर बात कर देता हूँ। मुकम्मल सवालात वो मैं अगले क्लिप के अंदर आपके सामने रखूँगा, अभी आपको इशारा दे रहा हूँ। इसने कहा कि चूँकि मसला सारा ये जो कज़िया चल रहा है ये बाग़ फ़तह का है, मुनाज़रा भी उसी पर है। तो इसने कहा कि चूँकि सैयदा पाक के पास भी कुरान की दलील थी और सैयदना सिद्दीक़ अकबर के पास भी हदीस मुस्तफ़ा थी, तो लिहाजा दोनों को खता पर नहीं कहा जा सकता, खता का कौल दोनों के लिए नहीं किया जा सकता। अब यहाँ पर मैं इतना कहना चाहता हूँ अभी फ़िलहाल कि जब इज्तिहाद होता है तो इब्तदाई इज्तिहाद में जब दो मुज्तहिद इज्तिहाद कर रहे हैं एक ही मसला पर, तो इब्तदा में तो दोनों ही सवाब पर होते हैं, दुरुस्त होते हैं। लेकिन इंतहा में जब इज्तिहाद हो जाए, जब नतीजा निकले, अगर दोनों का नतीजा अलग अलग हो तो फिर दोनों ही हक पर कैसे हो सकते हैं। इब्तदा में तो ठीक है, इंतहा में जब नतीजा ही अलग अलग निकला एक ही मसले में, तो दोनों हक पर कैसे हैं। अब इस पर कुछ और मेरे सवालात हैं, वो मैं आगे सामने रखूंगा आपके। अब उसके बाद उसने बात कही कि मैंने जो है वो इमाम जलाली से जो है वो डायरेक्ट बात करनी है, उनके वकील से, उनके शागिर्द मुफ्ती ज़ाहिद महमूद नुमानी जलाली ज़ीद अशरफ हूँ, कहा कि उसके साथ मैंने बात नहीं करी। हालांकि वो वकील है, डॉक्टर साहब ने उनको लिख कर दिया हुआ है कि उनकी जीत मेरी जीत, उनकी हार मेरी हार। फिर इसको क्या मौत है। क्या अकाबरीन उम्मत सय्यद आला हजरत और दीगर अकाबरीन उम्मत जबकि मुनाजरे होते रहे उनके, क्या वो वकील के थ्रू मुनाजरा नहीं करते रहे। सय्यद आला हजरत खुद करते रहे मुनाजरा, वकील को भेजते रहे, वकील जाके मुनाजरा कर फरमाते इसकी जीत मेरी जीत, इसकी हार मेरी हार, और होते रहे मुनाजरे। ये उसूल रहा है, तरीका रहा है। आज ही इसके नया निकाल नहीं, मैंने उसी से करना, क्योंकि मिर्जा जेलमी के साथ इसके जो है वो ताल्लुकात हैं, इस वजह से उसी से इसने ये टर्म सीखी है। और वहां भी जो ये गया था वहां तो सारी ये डील करके गया था और सब कुछ बात तय थी इनकी वैस रब्बानी के थ्रू, सारे ये इज्जत बचाने के लिए, क्योंकि ये हनीफ कुरैशी और वैस रब्बानी के नजरियात साहबा के बारे में एक जैसे हैं, तो इनका तो सारा वो तय था। और वहां से करेगा ना, उसने नीचे आना था ना इसने ऊपर जाना था, और ना जो है इसको उसमें बिठाकर कोई बात करनी थी, सारा कुछ प्री प्लानिंग था। इस पर मैं बात उस सवालात के साथ करूंगा कि कैसे था। अब आते हैं अपनी बात पर ही। तो खैर अब वहां ये चूंकि वो भी कहता बड़े से, तो इसलिए मैंने भी बड़े से। तो पहली बात तो मेरी ये है कि जनाब आप कहते हैं मैंने बड़े से बात करनी, और ये बात तुम पहली बार भी नहीं कह रहे, पहले भी कह चुके हो जी मैं अदालत में जाकर दलाल दूंगा, मैं अदालत में जाऊंगा, मैं वहां साबित करूंगा। फिर जनाब अब अदालत में गए क्यों नहीं, कभी भी पेश क्यों नहीं हुए, क्यों नहीं वहां दलाल दिए, किसने रोका था, केड़ी मौत पई सी तानू। फिर वो इमाम जलाली जब जेल से बाहर तशरीफ फरमा हुए
انہوں نے آتے ہی کہا وہ کتنے نے جنہوں بڑا چاہ چڑھی ایسی عدالت دلائل دین دا اتھے تے نہیں آئے آؤ ہن سامنے میرے آؤ کرو گل دیو دلیل آؤ بیٹھو پھر سیانی بلی ہن کی کریے ہن تے پھنس گئے جی اب کیا کریں جی اب وہ تو کہہ رہے آؤ پہلے تو جیل میں تھا بچ گئے اب کیا کریں اب یہ جو نا وہ بالکل ایسے بسم کر دے وہ کہ مجھے دیکھ رہے کہاں ہوں میں بالکل بل میں چھپ گیا کبھی ادھر کی پتلی گلی ملے تو چلو اس میں چھپ جاؤں ادھر کی ملے تو بالکل یہ سیانی بلی بن کے جو ہے نا غیب چپ ایسے گنگا ہو گیا اب کیا کروں اب تو بلا رہے جا نہیں سکتا بات کر نہیں سکتے میری اوقات ہی نہیں ان کے سامنے بات کرنے کی اسے چونکہ اپنا مبلغ علمی معلوم ہے اب وہ بیمار ہوئے اور جو ہے یہ اپنی بچی کچی عزت کو بچانے کے لیے جیلم کا انہوں نے ڈھونگ رچایا کہ چلو کچھ جو ہے وہ جو بے ادبی کی گستاخیوں کی وجہ سے عوام میں جو ہے وہ ایک میری پاپولیرٹی جو کم ہو گئی ہے اب جو تقریریں کم ہو گئی ہیں میرے پاس مال مٹیر اب کم ہونا شروع ہو گیا ہے تو لہٰذا اب اس کو بچانے کے لیے ادھر ڈھونگ رچاؤ کیونکہ ادھر ہوگا تو پھر سارے لوگ سنی میرے ساتھ ہو جائیں گے پھر بھلے بھلے بے جائے تو کھلو جا ہو جائے گی پھر ہمارے ان کے چیلے بھی کچھ جی محافظ نموس اولیاء میں کہ اچھا جی ہاں جی میں کہ جی آتے تو سیدہ پاک دا مسئلہ ہے کتھے اولیاء تو کتھے سیدہ پاک سیدہ کائنات دا مقام اور مرتبہ اولیاء تو بہت بلند و بالا انہیں تحفظ واسطے لے آؤ نا انہوں ہن کیوں موت پئیے ہن کیوں ڈر رہے ہے آوے نا ادھر کرے نا تحفظ اچھا جی بات میں کر رہا تھا اب جو ہے نا اس وقت چھپ گیا اب جب بات ہوئی اب اس نے کہا اب کیا کروں امام جلالی نے لکھ کر دے دیا زاہد محمود نعمانی جلالی کو کہ اس کی جیت میری جیت اس کی ہار میری ہار اور یہ طریقہ بھی رہا ہے اب کیسے کروں اب اس نے کہا ایسا کرتا ہوں امام جلالی چونکہ اس وقت جو ہے وہ ہاسپٹل میں اب وہ 3-4 مہینے تک تو آ نہیں سکتے بات نہیں کر سکتے لہٰذا چلو ہو نہیں تو 3-4 مہینے تک ٹپائیے نا چلو جی 48 گھنٹے کے اندر ڈاکٹر اشرف آصف جلالی کلپ جاری کرے میں اس کے ساتھ مناظرہ کروں گا چونکہ وہ بڑا ہے تو میں بات اسی سے کروں گا وہ حیات ہے زندہ ہے تو اسی سے بات ہوگی میں کہ نمی ڈینگ ہے اے گل حیات ہے تو تھوڑا عرفان شاہ بھی زندہ ہے تھوڑا گرو تو ہوئی ہے لے آؤ انہوں کی موت پئی انہوں کیوں ڈر رہا ہے تو آج اعلان کر عرفان شاہ کے مناظرہ کرے گا جلالی کے ساتھ صحت یابی کے بعد عرفان شاہ کلپ جاری کرے میں ڈاکٹر جلالی کے ساتھ مناظرہ کرنے کے لیے تیار ہوں اللہ کی قسم ہے مجھے امام جلالی صحت یاب ہوتے ہی فوراً کلپ جاری کرے گا میں عرفان شاہ کے لیے مناظرہ کرنے کے لیے تیار ہوں لے آؤ عرفان شاہ کو میرے امام نے تو پہلے کئی مرتبہ کہہ چکا ہے وہ اعلان کر چکے ہیں عرفان شاہ نہیں ٹیرے تیری اوقات نہیں جب تجھے بلایا تب تو آیا نہیں تب تیری ٹانگیں کانپنے لگ گئی اور تو بلے ڈھونڈنے لگ گیا کس میں گھسوں چھپوں اب مرکز صراط مستقیم پتہ چلا جہلم کی فضا اور ہے لاہور دی فضا اور ہے آؤ نا اب کرو نا مناظرہ ڈر کیوں رہے ہو اور میں جو ہے نا آخر میں ان کو بھی جواب دینا چاہتا ہوں جو تیرے چیلے چماٹے ہیں نا چیلے چماٹے اور بھی سنو انسان بن جاؤ کبھی ہاتھ چومے جا رہے تھے اب ادھر سے ہڈیوں کی کوئی تمہیں کسی طرح سے کوئی امید لگی ہوئی ہے تو اب ادھر ایک پاس کھلو سانو پتہ ہے توڑا کیڑی اوقات ہے چو تسی مدینے کا ٹکٹ لو حنیف قریشی کہتے ہیں میں مدینے کا ٹکٹ دوں گا اور ان کو بھی بڑی چڑھی ان کے چیلوں کو وہ بھی کہنے مدینے کا ٹکٹ لو میں کہ جی مدینے کا ٹکٹ سبحان اللہ لیکن تسی پہلے مدینے والی سرکار دی لخت جگر دے چلو تحفظ توڑے بقول تحفظ واسطے بھی تے آؤ نا تانوں کیڑی موت پئیے لے آؤ اپنے اس گرو نو لے آؤ ہن تے آفراں بھی بڑیاں ہو رہی نے
लाखों रुपए की ऑफर भी आप लोगों को हो रही है कि आ जाओ हम लाखों भी देंगे, 5 स्टार होटल, रिहायश, हर चीज VIP। आओ, बाकी अपनी औकात च रहो, चले हो औकात च रहो। ले आओ इसको, आ जाए बैठे। अगर जलाली साहब के साथ बात करनी है तो फिर इरफान शाह मैदान में, और वैस रब्बानी इसको लेकर आ, क्योंकि तेरा अकीदा भी वही है जो हनीफ कुरैशी का है, और तू भी इमाम जलाली के खिलाफ बक बक करता रहा है, हमें मालूम है, वीडियोस मौजूद हैं, सेम तुम्हारा नजरिया है। तो लिहाजा तुम दोनों आओ और साबित करो, वरना ये बक बक करना बंद करो। वैस रब्बानी चैनल पे बैठ के डींगे मारना और है, और मरकज सिरात मुस्तकीम में आकर दलाइल के साथ बात करना और है, जहलम में हर शय तय करके जाना और है, मरकज सिरात मुस्तकीम में आकर दलाइल के साथ बात करना और हकीकी मुनाजरा करना और है। आओ, मरकज सिरात मुस्तकीम वाले तुम्हारी कब्र बना रहे हैं, अब तुम्हारी सोच और फिक्रों को दफन करने लगे हैं दलाइल के साथ। है हिम्मत तो आओ, बचाओ अपनी फिक्र को, अपने नजरिए को दिफा करना चाहते हो तो आ जाओ। और वाकई तुम सैयदा कायनात, मखदूमा कायनात, सैयदा तय्यबा ताहिरा फातिमा ज़हरा रज़ियल्लाहु ताला अन्हा से प्यार करते हो, और हकीकी प्यार करते हो तो आओ उनके तहफ़्फ़ुज़ के लिए, आओ मैदान में। डर क्यों रहे हो, कांप क्यों रहे हो? सारे नीफे टेरे ते चेहरे चमटे हो, सीधे हो जाओ, सीधे हो जाओ, ले आओ इन्हू मैदान विच। गल करे लगे पता दलाल नाल गल किंज कीती जांदी है, ते इमाम जलाली दे शागिर्दां दा मुकाबला करना किसे दे वस दा रोग ही नहीं। बच्चे हो तुसी ते इरफान शाह नू ले आओ, इरफान शाह नू ओनू ले आओ, ओ की गल कर सकेगा, तुहाडा वस दा रोग नहीं, ओनू ले आओ, ओनू हवाला आओ।